भाई, ऊपर के नज़ारा गजब दिखा। हो, राम राम, जय जोहार। अभी जात हन हमन ह, कहाँ जात रे? नरसिंहनाथ, नरसिंहनाथ। तो संगवारी हो, सब झन सकला गे हन अउ जात हन। हाय भाई, मजा ही, लगे रहो लास्ट। संगवारी हो, आप मन जब भी जाहू ना, तो कभी भी मैप के सहारे मत जाहू भाई। हमन ला काकर ब्यारा में लेगथे मैप हा, तो काकर बाकरी में लेगथे, कति कर खेत में लेगथे। संगवारी हो, कभी भी जाहू, कहीं भी जाए घूमे वा, मैप के सहारे से मत। संगवारी हो, अभी पहुंच गए हन हमन हा, मतलब कपिल धारा जात हन, ते जगह वो दिखत होही आप मन ला, वो ऊपर तक जाना है। और हालत खराब हो गए हैं बाइक मन के भी और हमर मन के भी। तो संगवारी हो, पहुंच गए ना हमन आधा बीच में, जहाँ तक बाइक मन ह पहुँचथे उतना दूर। तो संगवारी हो, अभी ऊपर जाबो, वो दो हमर संगवारी मन जात ऊपर में। और यहाँ के नज़ारा ऐसे दिखत है और अतकी दूर जा सकथे गाड़ी मन ह, लेकिन हमन टॉप में जाना चाहत हन। तो संगवारी देखत रहा, ऊपर जात हन तेला। यो अतना दूर ऊपर में देख के ए संगवारी का बोलत हे कि बोर में नहाए रहतेन। एकर चेहरा देखा तो, इसने कोई करथे भाई, बोर में नहाना अभी उतना ऊपर में चढ़ के। वही ला गाँव के बोर में नहीं नहा लेतिस भाई। भैया, मैं नोकल नोकल पानी में नहीं नहाता हूँ। अभी झरना में हमन नहाबो फुल मस्ती के साथ। फुल। ये हरे हमर बाइक भाई, ये वाला। हाँ, कपड़ा में धरना भाई। तो यहाँ पर नहाबो भाई, मजा आ जाए, मजा आ गया। और ये जगह नहाना है अपन, मतलब ये मन उतर गए मैदान में अभी तो। भाई ऊपर के नज़ारा गजब दिखत है, ये देख, खतरनाक। अब मैं भी ज़्यादा नहाने वाला हूँ, ठीक है। बिल्कुल मजा आया भाई, बिगड़। फुल मजा आया भाई, एकदम। ये के चुंदी में शैम्पू लगड़ा से सबो बाल झड़ के जाते थे। कई खतरनाक यार, मजा आथे माहौल का है, ऊपर से ऊपर से। ऐसे। भाई, भाई, भाई। मोबाइल वाला भी लाना, टेंशन नहीं। अभी आ गए हमन हा नहा के, और फिलहाल देखत हे हमर गेटअप मन चेंज हो गए, सब हीरो बन गए हैं भाई। ये तो संगवारी हो, अभी जात हन हमन मंदिर तरफ। ये दे ऐसे नज़ारा है, आप देखत हो। जितेन कति तरफ गए टाइम? हाँ, जितेन ना भाई, जितेन गंवा गए मेला में। हमन खोजत हन जितेन ला, जितेन नहीं मिलत हे। हाँ। अगर कोई जितेन ला देखू तो कॉन्टैक्ट नंबर हमारा 9233499296। 26। भाई। कॉल करके बता दो जल्दी से हमन ला। भाई जितेन नहीं दिखत हे, लेकिन जितेन ला छोड़ो भैया, नज़ारा मजा के लो, ऐसे कहा। नज़ारा मजा के लो, मजा नज़ारा के लो कथे यार। अरे सब समझत हे दर्शक मन ह, है ना भाई? इसमें थोड़ा मजा भी आथे। और माहौल तो अभी नहीं है भाई, काबर इतना गर्मी हवे नहीं तो सब झन मन के प्राण छूट जाथे। भाई मन ऐसे आदमी मन जो इतना गर्मी में सरवाइव करत हे। सरवाइव करत हे। है कि नहीं? और लड़की मन के कुछ कहना नहीं है, गर्मी पूरा मेकअप खत्म, पूरा मेकअप खत्म हो जात है। बिना साफी, बिना हर चीज, मतलब सनस्क्रीन कार्ड, लंदर पंदर कुछ नहीं लगाए भैया मैंने। हाँ। एकदम प्रॉपर नेचुरल। भाई मिल गए हैं, ये तो बैठे हैं, गंवा गए, गंवा गए, गंवा गए भाई, ये मिल गए, मिल गया। अब आप मन ला कोई खोजे की जरूरत नहीं है, आप कहाँ भटक गए रहे यार? 2 रुपये चला। चूस कर। चला भाई, चला, चला। अरे यार भाई, शर्मात क्या वाला जी, हमन हन ते चिंता मत ले का। सही है। छत्तीसगढ़िया पावर में रहे कर भाई। तो छत्तीसगढ़िया। चौड़ा करके रखते ना उनके से। भरगो ना यार, ऐसे का। एकर मन के बचपना देखिए। संगवारी हो, देखात हव आप मन ला, झुन्ना झूलत हे बेचारा अकेल्ला अकेल्ला। ये दे, ये दे, ये दे, झुन्ना झूलत हे। खतरनाक झुन्ना झूलत। भाई खतरनाक झगड़ा, झगड़ा होथे, महायुद्ध होथे झगड़ा। तो संगवारी हो, अभी हमन जात हन घर। संगवारी हो, हमन जात हन अभी घर। हाँ, हमन जात हन। सब झन के मोरल डाउन हो, घर जात हन। सब झन के मोरल डाउन हो गए हैं। झगड़ा पूरा उतर गया भाई। घूमत घूमत घाम में। यहू मन जात हे घर। पूरा घाम घाम में पूरा सत्यानाश हो गया। अभी चारों तरफ घूम के आ गए हैं। चारों तरफ कहाँ है? एक तरफ तो घूमे नहीं था। नहीं, ये तो हो गए भाई, राउंड में आ गए। नहीं, झूठ बोल रहा है। झूठ बोल रहा है। झूठ नहीं बोला भाई। संगवारी हो, कभी कभी निकल जाए करो घूमे भाई। हमारे समय दोबारा नहीं आए, दोबारा नहीं आए। संगवारी हो, एंजॉय करो लाइफ ला। लाइफ एक बार मिलते है भाई। और जैसे काकरो काकरो शादी हो जाए, जिम्मेदारी आ जाती है। तो अभी एंजॉय करो, जो समय है ओकर यूज करो। बाकी तो भाई काम धाम होते रही। अभी पहुंच गए हमर भांचा घर, भांचा लगो साथ में लेकर संगे दे। देखिए, जतेक बेर झोला नहीं, ततेक बेर आदमी, मतलब, जब सब समझो तो ना बात ला, समझ जाओ बात ला बस। बड़ा कल्लई लागत हे ला देख के दे। तो संगवारी हो, मिलथन नया व्लॉग में। अभी के लिए, आज के लिए इतना ही रही।